पंजे दोस्तन शायरन के नवन शायरन के पुरान शायरन के मां या जरूर हिदायत कंदो आहियां तदा मेहरबानी करे मुखे कलाम जेकर तव्हां ॾियो था तो वो बराए इस्लाह करायो पंजो कलाम कहीं सुठे शायर का सीनियर कहीं शायर का वो पंजो कलाम इस्लाह करायो जेकर तव्हां जो उस्ताद ना है तो तव्हां पंजो उस्ताद कयो उन खां पोइ तव्हां असां के फनकार के कलाम उन की पेश कयो कलाम पूरो ना है वजन में ना है बार में होंदो कलाम गायन में ॾुखियाई कंदो ही त हिकिड़ो असां 30 सालन खां वठी गायूं पिया पोइ अलाए महिरबानी सां लफ़्ज़नि खे छिके अॻिते पोते करे मिड़े कलाम खे पूरा कयूं था पंहिंजे धुन जे हिसाब सां लय जे हिसाब सां उनखे कलाम खे लफ़्ज़नि खे छिके अॻिते पोते करे उन्हनि खे माना जेको सो कंहिंखे महसूस नथा करणु ॾियूं बहरहाल मां वरी भी दोस्तन शायर पंजन के इहो चवंदुसि त असांखे कलाम जेको बि ॾियो था उहो बराए इस्लाह करे मूंखे पोइ कलाम ॾींदा कयो छो जो उन काफ़िया रदीफ़ बहर वज़न उनजो पूरो हूंदो त असांखे ॻाइण में सवलाई थींदी जे नथो ॻायां त उहे संगत वारा दोस्त वारा जेके चवनि हे नठिड़े लाजो मुखा पिरी रुसी वियो ॾाढो ॾुखियो पियो थो जियां हे नठिड़े लाजो मुखा पिरी रुसी वियो ॾाढो ॾुखियो पियो जियां हे ॾाढो ॾुखियो पियो थो जियां अलाह हिते ज़हर जा ढुक पियो थो पियां हे नठिड़े लाजो मुझो कदर कोन कयई मुझो कदर अलार को सूर पयो थो सहा कोन कयई मुझो कदर अलार को सूर पयो थो सहा हे नठिड़े लाजो मुख रुसी पिरी वियो ॾाढो ॾुखियो पियो जियां अरे हिक जाता ना महणा अरे हिक जाता ना महणा अलामा सदो बता सिर जे मथा अरे हिक जाता ना महणा अलामा सदो बता तो सिर जे मथा ए नठिड़े लाजो मुख पिरी रुसी वियो ॾाढो ॾुखियो अशरफ पियो सुडका भरे हे अशरफ पियो सुडका भरे अल्लाह मरी पंहिंजे पीर सां कीअं मिला अशरफ मरी पियो सुडका भरे अल्लाह मरी पंहिंजे पीर सां कीअं मिला हे नठिड़े लाजो मुख पिरी रुसी वियो ॾाढो ॾुखियो नठिड़े लाजो मुख पिरी रुसी वियो ॾाढो ॾुखियो